मुल्क में नओं आईनी बहरान। सदर आरिफ अलवी तरफा ऑफिशियल सीक्रेट ऐं आर्मी तरमीमी एक्ट सही करण जी तरदीद। संदसि चवण आहे त अल्लाह शाहिद आहे त हुन ऑफिशियल सीक्रेट ऐं आर्मी तरमीमी एक्ट सही न कई आहे। ॿिन्ही बिलनि सां इतफ़ाक़ नाहे। अमले खे केतिरा ई भेरा ॿई बिल बिना सही जे वापसि करण जी हिदायत कई। सदारती ऑफिस जे अमले संदसि मर्ज़ी हुक्मनि खे मजरू कयो। ॿिन्ही बिलनि सां मुतासिर थींदड़ माण्हुनि खां माफ़ी वठे थो। निगरान हुकूमत तरफा सदर आरिफ अलवी जा ऑफिशियल सीक्रेट ऐं आर्मी तरमीमी एक्ट बाबति इल्ज़ाम रद्द। सदर बिल मंज़ूर या वरी रद्द करे सघे थो। टियों को ऑप्शन नाहे। 10 ॾींहनि अंदरि सदर न बिल ते सही कई ऐं नई वरी इतराज़ हणी वापसि कयो। मुक़रर वक़्त अंदरि मंज़ूर न करण ते बिल पाण मुरादो कानून बणिजी वेंदो आहे। निगरान हुकूमत जी का बि सियासी एजेंडा नाहे। निगरान कानून वारो वज़ीर अहमद इरफान सदर आरिफ अलवी उहिदे ते रहंदो या वरी इस्तीफ़ा ॾेई छॾींदो। का बि ॼाण नाहे। सदर ख़िलाफ़ कंहिं बि क़िस्म जी कानूनी कार्रवाई नथी करे सघिजे। निगरान सुद समा वारो वफ़ाक़ी वज़ीर मुर्तज़ा सोलगी। पीपी सदर आरिफ अलवी खां इस्तीफ़ा जो मुतालबो करे छॾियो। फैसल करीम कुन्नी जो चवणु आहे त सदर पहिरियों बिल ते सही करे हाणे इनकार करे रहियो आहे। आईनी उहिदे जी तौहीन करण ते सदर खे इस्तीफ़ा ॾियणु घुर्जे। शेरी रहमान जो चवणु आहे त आरिफ अलवी जी वज़ाहत सदारती उहिदो संभालण जी अहलियत ते सवालिया निशान आहे। छा सदर जो चवणु चाहे थो त संदसि साम्हूं बिल ते को ॿियो सही न कंदो आहे? सदर आरिफ अलवी जो बयान संदसि उहिदे ऐं रुतबे ख़िलाफ़ आहे। सदर आरिफ अलवी ट्वीट ज़रिए मुल्क सां मज़ाक़ कई आहे। सदर पंहिंजे बयान तां फिरे बि सघे थो। मुस्लिम लीग नून अॻवान राणा सनाउल्लाह सदर आरिफ अलवी खे तकरारी बयान ॾियण ते पंहिंजे उहिदे तां इस्तीफ़ा ॾियणु घुर्जे। मुल्क बहराननि जे वर चढ़ियल आहे। अलाह असांजी मदद कंदो। इसाक डार। रानीपुर जी हवेली में क़त्ल थियल नींगरी फातिमा फरड़ो सां ज़्यादती तशद्दुद जी तस्दीक। मेडिकल बोर्ड में शामिल पुलिस सर्जन फातिमा फरड़ो सां ज़्यादती तशद्दुद जी तस्दीक करे छॾी। सिंध टीवी न्यूज़ तरफ़ां मेडिकल रिपोर्ट जी कापी हद। मुख्य जवाबदार असदुल्ला शाह जा गिम्स मां DNA नमूना हासिल। मेडिकल रिपोर्ट में चयो वियो आहे त मक़तूल नींगरी फातिमा फरड़ो जे समूरे जिस्म ते तशद्दुद जा निशान आहिनि। नींगरी फातिमा फरड़ो जे केस में अॻूणे SHO वॾे मुंशी ऐं डॉक्टर जो बि रिमांड हासिल करण जो फ़ैसिलो। हवेली जे समूरनि ॿारनि खे तहवील में वठी वालिदेन हवाले करण जो हुकुम। हवेली अंदरि कैंप क़ाइमु करे समूरनि मर्दनि जी DNA टेस्ट कराइण जो फ़ैसिलो। DIG जावेद अहमद जिसकान जो चवणु आहे त मेडिकल बोर्ड नींगरी फातिमा फरड़ो मथां तशद्दुद जी तस्दीक कई आहे। हक़ीक़तूं मिसारण ऐं पोस्टमार्टम न कराइण ते अॻूणे SHO ऐं डॉक्टर खे नामज़द कयो वेंदो। हवेली जे समूरनि मर्दनि जी DNA टेस्ट कराइण लाइ कैंप क़ाइमु कई वेंदी। JWC तरफ़ां फातिमा फरड़ो ऐं जान मोहम्मद महर जे खून सां इंसाफ़ लाइ शाहपुर चाकर में एहतजाजी मुज़ाहिरो ऐं धरणो। JWC अॻवान जो चवणु आहे त फातिमा फरड़ो जे क़ातिलनि खे बचाइण जूं कोशिशूं थी रहियूं आहिनि। नींगरी जे खून ते सौदेबाज़ी क़बूल न कई वेंदी। सीनियर सहाफ़ी जान मोहम्मद महर जे मुख्य जवाबदारनि खे फौरी तौर ते गिरफ़्तार कयो वञे। फातिमा फरड़ो ऐं जान मोहम्मद महर जे खून सां इंसाफ़ लाइ सिंध सरापा एहतजाज। कराची में समाजी अॻवाननि ऐं सिविल सोसाइटी जो एहतजाजी मुज़ाहिरो। हैदराबाद में बि कश्मीर में बदमनीअ ते ज़ाब्तो न अची सघियो। वधीक हिकु नौजवान अगवा बडा ॾींहुं तारिक भुट्टो जे अगवा थियण जी तस्दीक। ऐं घारे में बासरनि जी ज़ियादतियुनि ख़िलाफ़ ॻोठाणनि जो औरतुनि समेत एहतजाजी मुज़ाहिरो। नेशनल हाईवे ते धरणो। ट्रैफ़िक मुअतल। अॻवान जो चवणु आहे त बासर रोज़ानो घरनि ते फायरिंग करे तंग करे रहिया आहिनि।